भिया, कत कत जारो रामायण। देख रे। हेलो। सुखदेव महाराज। हा। जाडो करी राव। होडी करगो। हा। गता। देख। जंगले। जंगले। हा। आणि विठ्ठल महाराज। हा। वा रे वा। कत लाय रामायण? वाल्या करे दिलाय, अवध्या नगरी बणाणो क लागो अब। हाव। हा। अवध्या नगरी बणाणो तो। देख नी। हवन तो कोई चावच नी। हाव। जना। हा। अब अवध्या नगरी बणे को वाळ छ। वा वा। जना जको भिया। वा रे वा। हाप जकोण। हा। दशरथ राजा तयार हेणो। हेणो आज राजा तपेर बेटा। अरे राजा जकोण। तपेर बेस्यो। ओन बाल बच्चा कोनी र। हा। कई दन बीतन डगर गे। वा वा। हाना बाल बच्चा छे काई करू क लागो। तपेन बेसगो। हान के दड़े ना। हाव। तपेन बेटो हरो तपेन। बेटे। ओ तपेन बेटो देवा। कतरा दाड़ बेसगो तपेन। वा, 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 वा। कयो दन बीतन डगर गे। डगर गे, बेट बेटा जो हे कोनी क लागो। बाल बच्चा छे क लागो। अब कु करू? कु करू अब? ए, मारो हात मुकी। जना हनो मुकी वाळी दो। अन मारो हात। अन मारो हनो। एक, दी, तीन, चार, पाच, छो, सात, आठ वेगे। आठ? नऊ वेगी। आणि 10वा। 10वा दादा, म एक 10वा मारो तो ऊपरती रतेर। 10वो हात मारो। रते सहित आयो। दशरथ। केताणी ओर माई देखो छोरा आयो केन। वा, वा। ओर नाम? 10 मुकीर माई आयो केताणी ओर नाम दशरथ पड़ो। ओर नाम दशरथ पड़गो। वा। अब वो छोरा। देख अब घरेन लियारे छ। अब वन। हा। कते जी कसो लावा बेटा जना तो खुश वाट मनक्या। वा, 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 वा। जना? हा। कोण वाजा गाजाती? ओय। घरेन ले यारे, घरेन। अरे। देखो राजा विचार करन। ए छोरा आयो देखा जरमेन। वा, वा। ए आनंदी आनंद हेगो भगवान। ए। बाळा ले चलिया रे घरेन। वा। खुश वेगे देखा भगवान। बापेचार मुंडो दिटे तो याडी बापेन कसो वाटच? वा रे, वा रे, वा। भिया। हा। वनच कतनी। हा। दरिया बळ तो सेन कळन, माई बळ केन कळ। आत्मा। जो आतरा दाडे बाल बच्चा छेनी। छेनी। अति आनंद हेगो। हेगो। आणि घरेन लेगे। हा। अब छोरा। नानक्याती मोटो वेगो। नानक्याती मोटो हेगो। जवान वेगो। हाव। वा रे वा। जना छोरा। हाव। अब जवान हे जातो। हेगो। काई करवू? वा, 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 वा। काई कर, सगाई करणो लागे। हा। अब जको भिया। हाव। ओ छोरा। वा रे वा। अब येन जको। हाव। बापेन तो घोर पडगो। पडगो। मार छोरा मोटियार हेगो कलागो। वा रे वा। हा। हा। हो रे बापेन पडगो घोर। छोरा मारो वेगो मोटियार, हो रे बापेन। मारे बापेन पडगो घोर। छोरा मारो वेगो मोटियार। ए मारे नायकन पडगो घोर। हमारे राजान पडगो घोर। छोरा मारो वेगो मोटियार। देखना छोरान वेगो रे दांग। ए बेटा मारो वेगो देखो कन्या जान। पोसे वाळेन पडगो। हमारे राजे ने। हमारे राजे ने पडगो। छोरा मारो वेगो मोटियार। मोटियार हेगो। वा, वा। जना ओर बाप केलेगो। अब छोरा मारो जवान हेगो कलागो। हरियर नाते सरीक बात करा। अब तो पच भिया, छोरी कतेरी काढन लाव। अब वो न छोरी तो चावच नी। हाव। जना। हाव। जना भिया। वा, वा। रावळेन मालम पडगी। रावळेन? हाव। मालम पडगी। हाव। येरो कलागो वाया हेवाळो साहब। हा, छेटी तो घरे माईती धाटी 12 बजे। हाव। आणि रावळ ती तो छेटी छे कलागो। हाव नी। आणि होटला टेबल केकला तू कती किती कलागो? कती कोनी? कती कोनी किती कलागो? हा। दुसरे घरे बाई मन केकला बांधता नी कलागो। हा, हा, हा। मोर कर्म लगेन किती। हाव। काय लकी कलागो तू? काय लकी? हा। दशरथेर वाया विये कलागो। हाव। ओरो बेटा राम जन्मेन आये, ओरे हातेती तारो मरण विये कलागो। ई लकी चुक लागो। हाव ने। हनु वात छ काई? हा, वाया लागो कलागो रो। जना जको भर वाया।